जय हो। अरे होय तो रे। या। हेलो। होगे रे। अउ ये डाहन मेरे को पता नहीं चला। अरे, का होगे? कस रे? हाँ। ये बाजा वाला मन कहाँ के? बूटा कसा। बजा लाथे के नहीं आए मला? कैसे? हैं? अइसने बाजा बजा के काकरो बेइज्जती कर दूं का? बजा ले, बजा ले। अरे तो भाई, अरे रहा दे, अरे छोड़ ना मोर भाई, अरे नहीं, अरे तमाशा बना के रखे हस। तनतिन तनतिन करत हे। बाँच गे ते बाँच गे। हाँ। नंगत जोर से अभी पटक दे रहे हों। अरे तनिया, अरे सुर ताल ला जानथस कि नहीं जानस? बाजा सुर ताल में बंद होगे ते कुदे बर भुला हस। या, गलती मोरे सन होगे का जी? ओहो, तभी तो कथों मोर गोड़ ह कैसे अतहा जोर से पिरात हे रे कहिके। गलती होगे यार। अरे एक बार गलती होइस ते होइस मोर भाई। हाँ। दोबारा गलती काम मत करबे। नहीं करों। हाँ, पाछू डहन लगाए रह। हाँ। आहा, हा, हा। तो सदा भवानी दाहिनी, जिसन मुकर हे गड़े, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु। तो जय जननी जय ज्वालामुखी, सकल हरना भूमि भार। ओ जय जननी जय ज्वालामुखी, सकल हरना भूमि भार। लज्जा हमरे राख ले प्रभु, हरे बेटा तारे। भाई सेवाराम, अरे मोर से जैसन बनिस भाई, अपन मुखारबिंद से चार गंगा चार समाज ला सुना रहे हों। नंबर तोर आगे मोर भाई सेवाराम। अरे ये सेवाराम, या, अरे मैं सोचत हों कि मोर संग में मोर छोटे भाई सेवाराम आहे, भगवान के भजन कीर्तन में लगे हे करके, लेकिन ये भरे समाज के बीच में मोर फसर फसर नींद भांजत हे। कोई बात नहीं, मोर संगवारी ला जगा लेथों। भाई सेवाराम, अरे ये सेवाराम, लगथे संगवारी हो। अरे बेचारा बहुत गहरी नींद में हे, मोर आवाज ला नहीं सुनत हे। अरे ये ला कहे गे, लात के देवता बात में कभी नहीं माने करके। कोई बात नहीं, जगा लेथों। भाई सेवाराम, अरे ये सेवाराम। कोन हे वो दाई? ये कस कनी कुसरिंदा के मारे सुतन पाहूं। कते डाले भुसड़ी आके रटाक ले चाबत हे। रही जा रे बेटा भुसड़ी, तोर मजा ल मैं बतावत हों। या भौजी? हाँ, तोर भौजी असने फुल पैंट अउ पैजामा अउ बंगाली वाले हवे रे। यहाँ ला तो मैं भौजी कहत रहेंव रे, यहाँ तो भौजा निकल गे। अरे भौजा वाले। धोखा होगे भैया। अच्छा। हाँ, का करबे तोला, चिन्हा नहीं पाएंव जी। उलट पुलट होगे का? उलट पुलट हो जाथे। सेवाराम, हाँ। हम ये गांव में आहन मोर भाई। अउ आलू भाटा ला खान मोर भाई। भाई सेवाराम, वैसन बात नोहे मोर भाई। हाँ। अरे ये गांव में आहन गा, अब ये गंगा के दर्शन ला पाहन सेवाराम। ओहो, ये गंगा ए रे? गंगा ए मोर भाई। अरे यहाँ बड़े बड़े देवी देवता के विराजमान हे सेवाराम। अरे दास रे, यहाँ बड़े बड़े देवी देवता के विराजमान हे। कस रे? हाँ। वही ते कोन देवता ये मुड़ी ढांक के बैठे हे ते हरे? तैं ओला नहीं जानस मोर भाई। नहीं जानों। अरे माता पार्वती हरे, जयकारा लगा के प्रणाम कर ले मोर भाई। हाँ। बोलो पार्वती माता की। जय। अउ या, अउ कस रे? हाँ। यहाँ डाहन के कोन देवता ये फकर फकर बीड़ी पियत हे ते ह? अरे सेवाराम, अरे बीड़ी नहीं पियत हे मोर भाई। अरे भोलेनाथ शंकर भगवान जी हरे, धुनी रमा के विराजमान हे मोर भाई। एकरो जयकारा लगा के प्रणाम कर ले सेवाराम। ऐसे? हाँ। बोलो शंकर भगवान की। जय। अउ कस रे? हाँ। ये माता पार्वती हे। हाँ सेवाराम। ये शंकर भगवान हे। हाँ मोर भाई। अउ यहाँ आगू में नान नान लुरु बुटू दिखथे, कोन हे रे? अरे ओला लुरु बुटू नहीं कहे गा, माता पार्वती भोलेनाथ शंकर भगवान जी के पुत्र कार्तिक अउ गणेश भगवान हे सेवाराम। एकरो जयकारा लगा के प्रणाम कर ले मोर भाई। बोलो गणेश। कइसे रे? हाँ। येला गणेश भगवान ए कथस। अच्छा। मोला ठसा नी परत हे। हाँ। ये गणेश भगवान नो हे। कइसे जी? महूँ भादो के महीना म गणेश भगवान मड़ाय रहेंव। अच्छा, अच्छा। ओकर आगू में तो नानचुक मुसवा रहय। हाँ। अउ एकर मुसवा ल देखथों त नी दिखे रे। अरे भाई सेवाराम, अरे हमर दोनों भाई के मंच में परीक्षा लेवत हे, एकरे कारण छिप गे हे गा। अच्छा, हमला देख के डर्रा गे हे का? ले के दे ले लुकही, लुकाय रहन दे, एक कबा पेरा धर के आहूँ, अउ ओकर बिला म अटिया के गोंजहूँ, अउ माचिस ला मार के फटाफट धुकहूँ, फस फक गुंगवा जाही तहन भुस भुस निकल के भागही। अरे भाई सेवाराम, अरे मोर से जइसन बनिस भाई, अपन मुखारबिंद से चार गंगा चार समाज ला सुना डरेंव सेवाराम, नंबर तोर आगे मोर भाई। अरे तोर से जइसे जम पड़िस। हाँ। ये चार समाज, ये चार गंगा ला सुना डरे। सुना डरे सेवाराम। नंबर मोर हे। हाँ मोर भाई। महूँ ला सुनाय लागही। सुनाय बर पड़ही गा। भैया हितुराम। हाँ। भगवान के भजन सुनना हे। अच्छा। दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ डरे सेवाराम। दोनों आँखी ला मूंद ले। हाँ। हे, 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 हे। हो, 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 हो। अउ ला, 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 ला। अउ लू, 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 लू। अउ टिरी, टी, टी, टी। अइसे घुमा के देथों, देख डरथस। यहाँ का ला, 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 ली, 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 ली रे। कस रे? हाँ। तहूँ ये चार समाज, ये चार गंगा ला राम के नाम, राम के भजन सुनाय हे। सुनाय हँव सेवाराम। ओकर पहिली ते सुर धर रहे। जाबे भारा डोहारे बर, भाई सेवाराम। अरे कोई भी माँ सरस्वती के बखान करथे मोर भाई, त सबसे पहले स्वर धरे जाथे गा। हाँ, ये ओसने के मोरे। अच्छा। हाँ। अरे देख तो रे छापर छइयां, अरे देख तो रे छापर छइयां, ते मोला खूंद देबे का? अरे नइ खूंदों रे नकटो, अरे तोर असन तो इहाँ कतको। अरे देख तो रे बारी के गिरधर लाल, अउ मोला कथे नकटो। अरे ते तो राम के भक्तो, त ओकर सन काबर लागथो? अरे तैं का कहत हस मोर भाई? अरे मोला समझ में नइ आथे गा। समझ में नइ आथे? हाँ। ये बात ला ते नइ जानेस रे? सेवाराम, अरे मैं नइ जान सकेंव, ते बइठे ते मन काला समझही मोर भाई। सही बात हे भैया। हाँ। अरे जब तक ये बात ला मैं समझा के नइ बताहूँ, अच्छा। तब तक ते कइसे जानबे? हाँ सेवाराम। अरे ये वो दिन के बात रहय। हाँ। जेठ बैसाख के महीना। अच्छा। ओ रग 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 घाम करत रहय। हाँ सेवाराम। एक ठन भैंसा आत रहय। हाँ। ओ घाम के मारे लहाक गे रहय रे। अच्छा, घमा गे रहय का? घमा गे रहय। हाँ सेवाराम। वो ह बूड़े बर डबरा खोजत रहय। अच्छा। ले दे के एक ठन डबरा मिलिस। हाँ। अउ वो डबरा में देख जब भैंसा जात रहय। अच्छा। उहाँ रहय मेचका। हाँ। वो मेचका देख के कथे भैंसा ला, देख तो रे छापर छइयां, ते मोला खूंद देबे का? वाह मोर भाई। तब भैंसा का कथे जानथस? का कहत हे गा? अरे तोला नी खूंदों रे नकटो। अच्छा। अरे तोर असन तो इहाँ कतको। ओ मेचका भड़क गे। हाँ। दौड़त दौड़त गिस। अच्छा। बारी के गिरधर लाल करा। ए गिरधर लाल कोन हरे यार? अरे टेटका रे। अच्छा। ओ टेटका करा जाके कथे। हाँ। देख तो रे, बारी के गिरधर लाल मोला कथे नकटो। हाँ। त वो टेटका का कथे, अरे ते तो राम के भक्तो। हाँ। त वो भैंसा सन काबर लागथो? ये राम के भक्तो कइसे होइस? एला नी समझे? नइ समझेंव मोर भाई। भैया। हाँ। जब असाढ़ के महीना आथे नहीं? आथे मोर भाई। उही मेचका नरियाथे। हाँ। तब रच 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 पानी गिरथे रे अंधरा। वाह मोर भाई सेवाराम, अरे मैं तोला निच्चट अहड़ा समझत रहेंव मोर भाई, लेकिन तैं अइसे बात बताए, अरे तोर बात ला सुन के मोर दिल गदगद होगे सेवाराम। अरे हवार। भाई सेवाराम, ये छत्तीसगढ़ के माटी म जनम ले हन मोर भाई। ले हन। तो चल इही धरती माँ के बखान करबो, त हमर मन के बेड़ा पार हो जाही। पार हो जाही मोर भैया। बोले भारत माता के जय। धरती मैया के जय। बोले छत्तीसगढ़ माता रे के जय। मोर छत्तीसगढ़ माटी। का कहत हे मोर भैया? मोर छत्तीसगढ़ के माटी, जेकर हवय जबड़ छाती, एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हे ना। एला कहिथे गा भैया, तेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी हे। जिहाँ देव धाम के डेरा, ठाकुर जी के बसेरा, बनवय कौड़ी करा, चारों घर तुलसी चौरा। जिहाँ देव धाम के डेरा, ठाकुर जी के बसेरा, बनवय कौड़ी करा, चारों घर तुलसी चौरा। जिहाँ 33 बड़े जिहाँ 33 बड़े हवय देवता धामी, जेला कहिथे गा भैया, छत्तीसगढ़ महतारी हे ना। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी, मोर छत्तीसगढ़ के माटी, एकर हवय जबर छाती, जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हे ना। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हे ना। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हे ना। छत्तीसगढ़ महतारी हे ना। छत्तीसगढ़ महतारी हे ना। राम राम भैया, राम राम, राम राम। भाई सेवाराम, गजब दिन के बाद मैं तोर घर में रेंगत रेंगत आए हूँ मोर भाई। गजब जोर के पियास लगे हे, मोला एक गिलास पानी पिया दे सेवाराम। पानी के बात ला केहे। हाँ। अरे, कोन जनी हमर यहाँ दीदी का तरिया गे हे। अच्छा। कि का नदिया गे हे। हाँ। अरे, ओला सुघर अकन ले बला लेथन। हाँ। तहान दोनों भाई पानी ला पी लेबो भैया। अइसे? हाँ। तो ठीक हे सेवाराम, मैं आवाज लगा। चल, आवाज लगा। अरे ये सरे का पहले। हरे, हरे, हरे। अरे का होगे सेवाराम? का होगे मोर भाई? बड़े बेम सांप रे। ये दादा रे। बिगर पुतका के सांप। ये दाई वो। गुलगुल रे। गुलगुल हवे। सेवाराम, तिही करा चुपचाप रहे रहा मोर भाई। अरे का चीज हे ते मैं अच्छा ढंग के देख के आवत हूँ। अरे ये सेवाराम, कइसे जात काक मार डारबे का यार? लगाथों अभी ते देख डारथस। उही ला मेहरो कहिक नी कथे रे भोकवा। अरे बात वइसन नो हे यार, वो तो माई लोगन हे टूरी जात, टूरी जात। माई लोगन टूरी जात? हाँ जी। खुद पे? टूरी जात सत में स्पेशल बात करथों रे। अरे स्पेशल वाले। तेकर ले ईमान से बहिनी मन कोन गांव के, कहाँ आवत हे, कहाँ जात हे? एक झन मोला माई लोगन ने कसी डरवात हे वो। चल मैं जाके पूछ लेथंव ना। आई तोला का होगे गा? ये बाई, हाँ? ते हमर गांव के नियम ला भंग करबे का? अइसे तुम्हर गांव के का नियम हे गा? हमर गांव स्वच्छ भारत निर्मल ग्राम गांव हरे। आई? हमर गांव में हाँ? तीर तखार में बइठना सख्त मना हे। कहूं तें तीर तार में बइठथस, हाँ। 500 रुपया दंड हे, 500 रुपया। कहूं तोला इमरजेंसी में बइठनाच हे ना, हाँ। ते मोला 1000 रुपया दे, हाँ। हमर माई घर के कुरिया में बइठार दूं। आई, मैं कहाँ जात हूँ, तो जात है, तो मैं वो तोला वइसने लगथों का? त का ये लोटा में पानी धर के ते गांव जावत हस वो? त ये लोटा के बात ला कहत हस ना, ये लोटा के बात ला मैं तोला पाछू बताहूँ, मगर ते ये तो बता, आई तुमन कोन डहन के अव गा? मोला कहे वा? हाँ? मैं तो मोर मामा डहन के हूँ। अउ ये टूरा नहीं, हाँ? अपन कका डहर के हे। अइसे मोर बात नहीं समझत गा। रात भर में समझ जाहूँ वो। मैं अइसे कहत हूँ, तुमन कोन ग्राम के हो, अइसे कहत हूँ गा। मैं 50 ग्राम हूँ। अउ ये टूरा मोर ले बड़े 100 ग्राम हे। ढंग के पूछों तो याने पूछों तो याने जवाब देथे वो। ते मोर बात नहीं समझत गा। रात भर में समझ जाहूँ वो। अइसे कहत हूँ, तुमन कोन जिला के हो, अइसे कहत हूँ गा। मैं केकरा बिला में रथों, अउ ये टूरा चोटी बिला में रथे वो। ईमान से दाई हो, एकर सब गोठियात गोठियात रात ह पहा जाही मगर मोर जवाब सीधे। आ ये भैया। अरे का हो गे वो? आ ये सिया तो का? हाँ। तो समझ अड़हा कइसे लागथे गा? अरे वो अड़हा नहीं हे सियान, ते जइसे पूछत हस वइसे जवाब देथे। आई सुनत हस? हाँ। तोर पूछे के मतलब वइसे नहीं हे, मैं अइसे पूछत हूँ, आ ये, मैं अइसे पूछत हूँ, तुमन कोन गाँव रथो, अइसे कथों गा? तेरे कहाँ के? आई? इही ला झट ले पूछे रहिते, हाँ। मैं फट ले बता दे रहितेंव। अरे बता दे गा। हमन तो मुठा कसा कोन कइसे कोचक डारबे का रे? तेरे कहाँ के कोच के टोला वाले। अरे वइसा नी कहे वो। आई? अरे हमन ग्राम बूटा कसा होचे टोला रथन। या, ले देखे, अउ मैं मुठा कसा कोच के टोला होही कसा। अइसे ते होचे टोला रहिथस गा? होचे टोला रथंव वो। त तोर का नाम हे गा? मोर तो हितू नेताम हरे वो। ये दाई, ते हितू आ? हाँ। अइसे मोला नहीं चिन्हस रे। तेहा कोन हरस वो? आई मैं सरेखा वाले तोर दीदी ते आंव गा। या, चिक्कन मुड़ी काला ढांढ रहा दीदी, मैं कहाँ पहचानहूँ, पाँव परत हूँ। खुशी रह भाई, खुशी रह गा। आई ये हितू, हाँ। कतेक झन आहस गा? अरे एके झन नइ आंव दीदी, जीरा टोला वाले सेवा यादव घलोक आहे। आई वो सेवा टूरा आहे? हाँ। कतका दिन होगे देखे नहीं, कहाँ हे तेमे गा? वो दे तोर आगू मटमटात हे वो। ये देखत हस वो, हमर भाई बहिनी जगह गोठियात रोटा खड़े हे। चल दई आवाज लगे सो, आई ये सेवा राम। आई, काला जगर बगर एती ओती देखथे वो। आई ये सेवा राम। ए, ए, ए। ले देखे वो, मैं एती बर गोठियात हंव, ओती काय कथे? आई ये सेवा। आई, काला खाल्हे ऊपर, खाल्हे ऊपर देखथस रे। ते मोला नहीं चिन्हस रे। हाँ। आई मैं सरेखा वाले तोर दीदी ते आंव गा। हाथ रे चार काटी। आई, आई ये सेवा राम। आई, तोला का होगे? कइसे, काबर हाँसत हस, का होगे? कइसे दीदी? आई का, कइसे गा? अउ नान नान रहन त वो। नान नान रहन त का होई? ढेकी कुरिया म सगाना पुना। अरे का भाई, हमर दीदी दू झन भाई हवे कहिके रोटी रांध रांध के खिलाय, आज ले सुरता नी भुला हस जे। वाह, नान नान रहेन तब के बिछड़े हन। हाँ। अउ यहाँ बड़े बाढ़े न संघरथन त कइसे फट ले सुरता नी वाह रे, फट ले। सेवाराम, ते लोटा के बात ला कहत रहे ना, ये लोटा के बात ला तोला बताथंव सेवाराम, सेवाराम, आज ते मोला देख ले सेवाराम। आज ते मोला देख ले, मोर शादी होय मोला 10 साल हो गे सेवाराम। मोर ले पाछू पाछू आइन हे, तेकर कोरा म नोनी बाबू खेलत हे सेवाराम। अउ देख ले आज ये मोर कोरा ला, देख ले आज ये मोर बगिया ला। सुनना हे सेवाराम, एकर सेती लोटा म पानी धर के लोग लइका मांगे बर मंदिर जात हंव गा। अरे, अरे का हो गे जी? बड़ा अलकरहा हो गे रे। कइसन ढंग के? ये बाई ला, हाँ। ये गांव में आए। अच्छा। 10 साल हो गे, 10 साल। हाँ जी। आज ले एकर कोरा में नोनी बाबू नइ हे रे। अरे 84 भोगत हे सेवाराम। मोला तो 85 भोगत हे। महूं ला ये गांव में करीबन करीबन हाँ। 5 घंटा हो गे। अच्छा। मोरो कोरा में नोनी बाबू नइ हे रे। अरे मोरो करा तो नइ हे सेवाराम। त मैं कहाँ ले देहूं? जा। जानो मानो मोर करा भरे कहोइया सरी मोरो करा तो नइ हे सेवाराम। अरे कइसे करबो तेला सोच विचार के बनई। बाबू रे। हाँ। ये बाई नानचुक लोटा में धरे हे पानी। अच्छा। जावत हे मंदिर। मंदिर जात हे। लोग लइका मांगे बर। हाँ। हमन का ओकर ले कम हन? त जी। हमर घर डोकरी दाई करा हवे। हवे, हवे, हवे। आ बड़का गुंडी। हाँ। वो गुंडी में धरबो एक गुंडी पानी। अच्छा। अब इहिंचे के गोल्लर देवता में जाबो। हाँ। पानी रुतबो अउ मन चाहे नोनी बाबू मांगबो। कइसे गोठियाथस गा? हमर से नी जमे। नहीं भाई। भगवान करे। हाँ। ये गांव में। हाँ। पहात ले तोला पाँच छे झन देवय। तोर मुंह म गरम गरम दूध भात गिरे गा। त ते का मोला उसन के मारबे वो? आइए सेवाराम, आइए हितू। हाँ। चलो तीनों भाई बहिनी मंदिर में जाके हाथ ला जोड़ लेथन। हाँ, दीदी। भाई। हाँ। लाखों करो चतुराई। लाखों करो चतुराई हो। राम गति तारे नहीं। लाखों करो चतुराई हो, राम गति तारे नहीं। लाखों करो चतुराई हो, राम गति तारे नहीं। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी, सोचे के लगन धरे। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी, सोचे के लगन धरे। लाखों करो चतुराई हो, लाखों करो चतुराई हो, राम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, राम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, राम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, राम गति तार नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, राम गति।